कारवार न्यूजात तुमगेले स्वागत करता। सप्टेंबर म्हयनो सरत येयल्यार बी पावसाळ मात्र चलना। गेल्ले 4 दिवस मात्र विश्राम घेयलो पावस शुक्रवारच्यान परत सुरू जालो। शुक्रवार सकाळी पावसान आपली झलक दाखयली आणि दनपारा सुमार 1 तास पावस पडलो। पावसाळो चल्लो म्हणून रेनकोट छत्री बरोबर हाडनासतना येयल्या लोकांक पावसान भिजयले। कारवार तालुक्यात शुक्रवाराक पडत आशिल्ल्या पावसा निमित्यान जनजीवन अस्तव्यस्त जाले। मुसळधार पावस पडना जाल्यार बी सगळ्या रस्त्याचेर उदक जाले। शेनवाराक बी पावस जावची शक्यता जास्त आसा। शहर स्वच्छ दवरून सार्वजनिकालो आरोग्य राखचे काम नागरी कामगार करतात। लोकांच्या आरोग्याचे रक्षक तुम्ही असे एडीसी राजू मोगवीर हेमी सांगले। कारवार शहराच्या जिल्हा रंगमंदिरात शुक्रवाराक जाल्ल्या नागरी कामगार दिवस आचरण कार्यक्रमात उद्घाटन करून एडीसी राजू मोगवीर हेमी उलयले। सार्वजनिकाल्या आरोग्यासाठी काम करचे नागरी कामगारान आपले आणि आपले कुटुंब सदस्याले आरोग्याबद्दल बी काळजी घेऊक जाय। सार्वजनिकाल्या मनात आपलो गांव स्वच्छ उरूंक जाय अशी भावना येयल्यार मात्र शहर स्वच्छ आणि सुंदर जावूक शक्य आसा अशें तेमी सांगले। नागरी कामगार जावन गेल्ल्या काही वर्सांच्यान सेवा करचे नागरी कामगाराक ह्या कार्यक्रमात सत्कार केलो। नागरी कामगार नगरसभा अधिकारी सदस्य कर्मचारी कार्यक्रमात हजर आशिल्ले। सतरा दिवसानंतर मेळ्ळो दूधसागर धबधब्यात बुडून मेल्या युवकालो मृतदेह। भोपाळचो अर्पित शुक्ला तेगेल बायल चेडू आणि मित्राबारा दूधसागर धबधबा पळोवंक येयले जाल्यार 5 सप्टेंबराक फोटो काडूंक धबधब्या सकल गेल्लो आशिल्लो तेन्ना पांय घसरून तो उदकांत व्हांवून गेलो। तसमण पोलीस आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटान शोध मोहीम सुरू केल्ली जाल्यार बुधवाराक तेगेल मृतदेह धबधब्याच्यान 5 किलोमीटर पयस सोनवळी न्हंयत मेळ्ळो। हेजो पंचनामा कुळे पोलीस स्टेशन निरीक्षक संजय दळवी, उपनिरीक्षक अजय धुरी तशेंच इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी मेळून केलो। मृतदेह शवविच्छेदन करूंक बांबोळी हिंगा धाडून दिलात। मृतदेह मेळना जावन तेगेल परिवार चिंतेत आशिल्लो। थोडे दिवस वाट पळोवन तेमी परत भोपाळची वाट धरली जाल्यार आतां मृतदेह मेळटरीत पोलीस आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटान बी चिंतामुक्त जाला। नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंहा मार्केट कॅनरा बँका सकल रायकर मॅनर कैकिणी रोड कारवार। चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्यूस शुगर हिल कॅप्सूल जॉइंट केअर ज्यूस आणि जॉइंट केअर कॅप्सूलाचो खूप लोक लाभ घेते असतात आणि लोकांना खूप रिझल्ट बरे मेळटे असतात। त्याच्या खातीर आम्ही लॉन्च करते असतात हाय बीपी आणि हार्टा प्रॉब्लेम अशा लोकां खातीर बीपी अँड हार्ट केअर ज्यूस। तशेंच लोकांक सद्याक ॲसिडिटी अपचन गॅसेस अशी तक्रारी रडू लागला टॉयलेटात साफ जाना असल्या लोकां खातीर आमी लॉन्च करते आसात
डायजेस्टिव्ह केअर ज्यूस. त्याच्यानंतर आम्ही लॉन्च करतो व्हीट ग्रास ज्यूस, जे लोकांक शरीरात रक्त कमी उरता, परत परत हिमोग्लोबिन कमी जाता, डॉक्टर रक्त लाय म्हणता, अशा लोकां खातीर हे ज्यूस आसा. त्याच्यानंतर नोनी ज्यूस आम्ही लॉन्च करते असतात. नोनी ज्यूस आमकां इम्युनिटी कमी आसा, तसं लोकांची इम्युनिटी वाडोवचे खातीर ते परत परत सीक पडचे वतात, पण रिझल्ट कित्याक म्हणून कळना, असं लोकांसाठी हो नोनी ज्यूस खूप उपयोगी आसा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक, मेन रोड, सदाशिवगड, कारवार, आणि सांतेरी एंटरप्राइजेस, रामनाथ मंदिरा लागी, मेन बस स्टॉप, हणकोण, कारवार. चालकाले नियंत्रण चुकून एक कार रस्त्या बाजूच्या झाडात गेली. ही घटना होन्नावर येल्लंकी हांगा घडली. कुमटाच्यान होन्नावर वयती तशिल्ली कार चालकाले नियंत्रण चुकून रस्त्या बाजून गेली, पण ही कार रस्त्या बाजूच्यान आनी थोडी पयस गेल्यार एक घराक आपटत आशिल्ली. रस्त्या बाजून आशिल्ल्या झाडात कार शिरकली. झाडाच्या मदीं कार शिरकयल्यान कोणाक बी अपघात जाल्लो कळून येयलो ना. कारीचेर प्रवास करतल्यान स्थानीक लोकांक माहिती दिली. जाग्यार येयले पोलिसान फुडली कारवाई केली. कारवार तालुक्याच्या शिरवाड ग्रामपंचायती भागात स्वच्छता ही सेवा आंदोलन शुक्रवाराक जाले. जिल्हा पंचायत सीईओ प्रियांका एम हेमी स्वच्छता श्रमदान आणि स्वच्छता जागृती जाथाक ग्रीन सिग्नल देऊन सुरुवात करून दिले. स्वच्छ वातावरण, स्वच्छता आणि उत्तम आरोग्याच्या दृष्टीन समाजाच्या सगळ्यान स्वच्छतेचेर जास्ती जबाबदारी घेवची गरज आसा. सगळ्या ग्रामात संपूर्ण स्वच्छता राखून दवरच्या विचारान केंद्र पिवचे उदक आणि नैर्मल्य विभाग, जलशक्ती मंत्रालयान देशात सप्टेंबर 15 तारीख ते ऑक्टोबर 2 तारीख पर्यंत स्वच्छता ही सेवा आंदोलन आयोजित केला. केंद्र आणि राज्य सरकारान गेल्ले काही वर्षाच्यान स्वच्छतेक जास्त प्राधान्यता दिला, असे प्रियांका एम हेमी सांगले. कार्यक्रमात शिरवाड ग्रामपंचायतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, अलग अलग विभागाचे अधिकारी, शाळा कॉलेज विद्यार्थी, ग्रामस्थ हजर आशिले आणि स्वच्छता कार्य केले. आयच्यातला न्यूज मुखाल न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देवर करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.